नमस्कार रउआ सबके स्वागत बा भोजपुरिया डॉक्टर के यूट्यूब सीखा चैनल में। आज हमके बहुत खुशी होत बा कि एगो पुरान मशीन खरीद के लायल बनी जौना से रउआ सबके करियाई में दर्द बा, ठेंगुना में दर्द बा, पखुरा में दर्द बा, चाहे शरीर के गतर गतर दर्द बा, ऐसे 10 मिनट से लेके 40 मिनट में आपके 100% आराम दे। तो आई जा एके देखल जा कैसे बा, कैसे चालू होला, कैसे काम करेला, एकरे बारे में आप सबके बतावत ही। तो देखल जा एमे का दिहले बा। ई पहला एगो तार बा, तो ये मशीन का विशेषता बा कि एक बार जहाँ लगावल जाए दर्द जहाँ रही 10 से 40 मिनट के अंदर जौन बा आपके दर्द खत्म। तो आज जौन बा कि ये वीडियो में खाली आपके बता देतनी कि हमारे पास ये मशीन बा। रउआ सबके कोनो ए प्रकार का तकलीफ होई, दर्द होई तो रउआ हमके संपर्क करी और एकर लाभ उठाई। ई रहल मशीन जौन रउआ सबके देखौनी। ये मशीन पर एगो अगला वीडियो लेके आओ तनी बहुत जल्दी, जौने में मरीज के इलाज करत दिखाई। तब तक के लिए स्वस्थ रही, मस्त रही, परिवार के ख्याल रखी।